पटकबो तोला। हाँ बाबा, चबरंग ले पटकबो तेकर दई, ई तीन घा नहीं, एके घा में तोर जम्मो बीमारी भाग जाही। भाग जावय रे लइका हो, मोर बीमारी जल्दी भाग जावय। तैं टेंशन मत ले बाबा, एक तो तोर बीमारी के ऐसी के तैसी कर देबो, नहीं तो फिर तोर तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन ओ हो हो, ए बेटा शाहरुख खान, ऋतिक रोशन, ओती झन भाग ना रे। अरे रुका ना रे बेटा हो, ज्यादा नहीं दौड़े रे। अरे रुका ना रे, तुंहर दाई ह तुमन ला दूध पियाय बर खोजत हे रे बेटा हो, चला चला। ए ऋतिक रोशन, अरे बात ला तो सुन ले बेटा। ये दे बेटा हो, तुमन बर चिकन बिरयानी पकड़े हों। अरे आवा ना रे, झपेल लेवा। अरे बनकुंदरू, तैं ए जगह का करत हस रे? या दे मोर पाछी ला देख ना रे, तोर दादा हा कांदी उंदी नी खात हे, ओला खवावत हों। नहीं रे सारा, नहीं तो तोला सीधा सीधा बोले म का तकलीफ होथे बे? नहीं रे सारे करिया, तैं अंधरा नहीं हस, ये जगह छेरी चरात हों, ओकर बावजूद पूछत हस का करत हस कहिके, त नी बोलूं उल्टा पुल्टा महूं हा। तेकर दाई रे, भाई कोनो ऊपर हाथ उठाए, वो बके बर मना करे, नहीं तो बेटा फुटबॉल सही ना गिंदार गिंदार के मारतेंव तोला मैं हा। वही तो चाबे ला मना करे तेकर, नहीं तेकर दाई तोर गाल ला कटकटा के चाबतेंव, सारा खून निकल जातिस। अरे भाई, तहूं मजाक ले नहीं समझे, बात ले एकदम ना सीरियस ले लेथस। अच्छा ना रे भाई, बलाई से। तहूं शुक्र कर बेटा कि मैं सीरियस नहीं हूँ, मजाके मजाक करत रहे हूँ। अगर सीरियस होहूँ ना, तो पखरा मुड़ी ला फोड़ दूँ। मत होबे रे मोर बाप, तैं सीरियस मत होबे। लेकिन अभी तो चल गा, सब कोई जात हे, अब फेर तैं कहिबे मोर नहीं लगत कहिके। कहाँ जाना हे? फेर भुला गे रे बनकुंदरू तैं हा। आज फेर पेंड्री के चमत्कारी तालाब म नहाए के दूसरा दिन नोहे रे भाई। अगर इसने भुलाबे तैं हा, त 10वीं में पास कैसे होबे जी? ओहो, मोर महा सौभाग्य जे आप मन कदम रखे हो ये मेर मोला बुलाए बर। मोर निपोर नी आत रिहिस हे तोला बुलाए बर। डोकरी दाई मोला बुला गिस हे, तेकर खातिर मोला तोर सो आए ला परिस हे, नी निपोर आतिस। हाव रे सारा, नी तो मोर सो आए हे त तोर गोड़ खिया गे नहीं। मैं गलती कर डारे रे मोर बाप, जे तोर सो मैं इसने इसने गोठिया डारथों। अउ जल्दी जाना हे त चल गोरत हे, नी त छोड़ छाड़ के रेंग दिही ना त रोत बैठे रहिबे। अरे बेटा सलमान खान, ऋतिक रोशन, एती ओती मेछराय झन जाहू रे, कोनो टूरी के चक्कर में झन पड़हू, है ना? अब मैं जात हूँ, मेला ला घूम के आवत हूँ। अरे बेटा हो, तुमन बर 5-5 रुपया के गुलगुल भजिया लेके आहूँ मैं हा। अरे मोर लइका मन भुखा गे रे। ओ रे लइका हो, बस 2 मिनट रे। ये भैंसिन हा, ये भैंसिन मन ला पानी नी देथे। कैसे वो डोकरी दाई, ओती भैंसिन मन हा एकदम बोमिया बोमिया के रोवत हे बिचारी मन पानी प्यास मा। तैं अभी ले पानी नी देस ओमन ला। अरे ये दे तोला लेगने वाला रहे हों, वो इतने म तैं बोल दिए। मैं ह जानत हों, तैं कतना पानी पियाथस तेला बड़का, छोट अकन बाल्टी ले उठाए म तोर कनिहा टूट जाथे। वाह रे बेटा, जे दिन तैं घर के काम बूता ला करबे ना पूरा, गोबर कचरा के जात ला, वो दिन तोला पता चलही कि घर के बूता ह कतना मुश्किल होथे तेला। जब अई काम बूता बर हमन ला ताना मारना रहिथे, त जनमाथो काबर निपोर हो? वाह रे रोगहा, तोर कहे के मतलब ये हे, तोर दाई ददा मन तोला जनम दे हे, त बहुत बड़े गलती कर डारे हे। या दे, बस अइच बात ला तो मैं कहत हूँ वो, अब निपोर जनमाए हो, त खर्चा उठा के हिम्मत तो घलो रखो। वाह रे रोगहा, बड़का दांत निपोर के करत हस, अब तैं हट्टा कट्टा नौजवान हो गे, त तैं ह कमा के खवाबे धन तोर दाई ददा मन तोला कमा के खवाही रे? वाह डोकरी दाई, विचित्र बात करथस तैं ह। जब मैं ह कमा के तुमन ला खवाहूं, त मोर सेटिंग ला कोन दिही? वाह रे रोगहा, नी तो 2 दिन के मिले टूरी बर तैं अपन जनम दे दाई ददा ला भुला जाबे रे। नहीं, बिल्कुल नहीं, दाई ददा तो नहीं, लेकिन डोकरी तोला जरूर भुलाहूं अगर मोर भैंसी मन ला पानी नी पियाबे त। नहीं रे बेटा, ये दे रे, लेगत हूँ, लेगत हूँ। बाल्टी में पानी भर के लाने हों ना, वइसने तैं आ गए हवच। ले चल ठीक हे, अब जा पहिली मोर भैंसी मन ला पानी पिया, ओकर बाद मैं देखहूँ। अरे डोकरी दाई, तैं अभी ले तैयार नहीं होए हस? ये ददा रे, तो यादेच भुला गे रिहिसे रे। वाह डोकरी, कोटना के भर भर भात साग ल बोजबे, तेला तो भुलावत, अउ बड़का तैयार होए ला भुला गे। चुप रे हक बेटा, का चीज बर कहत ते कुछु कहीं जानथस रे दे, लपर लपर झाड़े बर लगी दे। त का चीज बर बताबे त तो जानहूँ मैं हा। अरे बात होथे सुन, कहाँ जान? तें ना, हमन ना नरो दिन पेंड्री के चमत्कारी तालाब म नहाए बर गे रहेंव, त जेतना गोड़ हाथ म पीरा रिहिस ना रे भाई, खतम हो गे। अउ उहाँ के ये मान्यता हे कि तीन घन नहाबे ना, त जेतना भी दुख तकलीफ होही, सब खतम हो जाही कहिके। अउ आज हरे दूसरा दिन, ओकरे मैं डोकरी दाई ला बलाए बर आए हूँ। अरे भाई माँ कसम यार, मोला पहिली बताए रहिते ना, त महूँ जाए रहितेंव। अरे तुम अभी का बिगड़े रे भाई, अभी तो जाने वाला हन। डोकरी दाई, अले जात ना, जल्दी तैयार होके आबे, वो गाड़ी लग गे। बेटा मैं ना मात्र 5 मिनट लगही, मैं आत हूँ। त बता ना रे, जाबे त बता, गाड़ी लग गे हे। अरे हाँ के मन तो मोरो लगत हे गा, लेकिन घर म आज ना अति काम बूता हे, भैंसी मन ला घलो चराना हे। ले ना डोकरी दाई के हो जही ना तीन घा, ओकर बाद मैं जाहूँ अउ तैं मैं एके साथ जाबो हई। ले ना त भाई रे, का होगे? ये दारी हमर दूसरा बारी हरे, अउ ये गबस अउ जाबो डोकरी दाई लेके, ओकर बाद ना तइच मैं जाबो। भाई वही तो कहत हों मैं, अले मैं आज ना पड़वा पड़िया मन ला चरा डारत हों। अरे भाई, ते अपन पड़वा पड़िया मन ला चरा डार, हमन जावत हन डोकरी दाई वो करके, डोकरी दाई तैयार हो जाही ना त सड़क मेरा भेज देबे। भाई बिल्कुल, बिल्कुल। चला रे लइका हो, कांदी उंदी खा लू बेटा हो, चलो, चलो। आ तो हाँ सारा दिन भर नरियात रहिबे। हाय, ये बीमारी ह मोर पाछू कब छोड़ही भगवान जाने। अरे डोकरा नितोय मेर जादा खोक खोक झन कर, एती भात खात हंव मोला बिचकासी लग जात हे। त मैं का करंव रे बेटा, मैं जानबूझ के तो खांसत नइ हंव। तैं अपन मुंह म टेप मार चाहे गोबर लीप, लेकिन मुंह ले दोबारा आवाज निकलना नइ चाही, बता देत हंव। का बात करथस रे बेटा, मैं जानबूझ के करतेंव त रोक डारतेंव। ये तो बीमारी हरे, एला कइसे रोक सकहूं? डोकरा नितोय मेर बइठ के झन खांस तैं ह, जा अंते बर बइठ के खांसबे, भात नइ खवा दे मोला एक दाना। वाह रे लइका, वाह रे, जे समय तैं पेट म चिरक डारत रहे, ओला देख के हमन भात खा डारत रहेन, अउ अभी मैं मात्र खांसत हंव, ओतने म तोला तकलीफ जात हे रे बेटा। अभी तैं ओती ओती के बात ला तो झन कर गा, मोर दिमाग अइसने खराब हवय। चल ना रे तब बेटा, कोनो अच्छा से डॉक्टर से देखा दे, त मैं खांसबे काबर करहूं? मोर पास ओतना कन टाइम नइ हे, अउ ये सब चीज बर फालतू पैसा घलो नइ हे मोर सो। बबा, तोला का होगे गा? एकदम पड़वा सही खांस डारत हवस। का बता, खांसी 1 महीना ले ऊपर होगे, अउ तो अउ गोड़ हाथ पीरा हाथ पिरात हे, अउ मैं टूरा ला कहत हंव डॉक्टर घर लेके चल कहिके, त फालतू पैसा नइ हे मोर सो कहत हे। अरे बबा, वो मना करत हे, त चल ना मैं लेगहूं जी तोला। ना, गांव के जम्मो डॉक्टर ला मैं देखा डरे हंव, ककरो सो नइ माढ़त हे वही। अरे निपोरवा बबा, बात ला तो पूरा सुन ले कर गा। अरे डॉक्टर सो नइ लेगहूं तोला, बड़े डॉक्टर सो लेगहूं। त ओतना कन पैसा तो मैं नइ धरे, मैं कहां ले पाहूं रे ओतना कन पैसा? बबा, ओमा पैसा 1 रुपया नइ लगे गा। वइसना कोन सा डॉक्टर जे 1 रुपया नइ ले इलाज घलो कर दिही? बबा, अरे पेंड्री गेटा चमत्कारी तालाब नइ सुने हस गा? ओमा 3 घ नहाबे लगातार त कहां के ईमारी अउ बीमारी। अरे हाँ, बने कहे रे, ये बारे म तो मैं भुलाइच गे रहेंव, लेकिन हमर गांव ले तो बहुत दूरिहा हे रे, त कहां मैं जा सकहूं? गोड़ हाथ घलो पिरावत हे मोर। ओहो बबा, तहूं ह, अरे रेंगत नइ सकबे त का होगे गा? हमन चार झिन तोला घिलात नइ लेग जाबो? का बात करथस रे? मोला घिलात लेगहू त मोर कुला तो छिला जाही रे। अरे नहीं बबा, नहीं गा, त तोला घिलात नइ लेगन, तैं बइठे हस ना, वही खटिया म तोला बोह के लेगबो। नहीं, इतना तकलीफ झन करो रे, जे दिन मैं रेंगे ला सक जाहूं ना, वो दिन मैं चल दूहूं। जादा तब तो झन डोकरा तैं, मैं जेतना कहत हंव ओसने तैं चुपचाप कर। अउ जादा तीन पांच करबे ना तो तोर खटिया के नीचे म निपोर मिर्ची फटाका लान के फोड़ दूहूं। चल रे दादा चल, जेतना कहिबे ओसनेच करहूं, चल चल। देख नहीं, सीधा बात करहूं त साले बबा मानबेच नइ करे। चल रे दादा चल, मान गेंव, मान गेंव। हाँ ले चल ठीक हे, मैं टूरा मन ला बुलात हंव। गली गली म शोर हे, डोकरा बबा चोर हे। कइसे कहिथा रे लइका हो? अरे नइ लेगा त मत लेगा रे बेटा हो, लेकिन चोर हुआ तो झन बनावा रे। भोरहा होगे बबा, भोरहा होगे। अरे ओसना नइ कहना रे भाई हो। हाँ बबा, अब भोरहा म ना दही के जगह म कपसा लील डारे हंव। देख के रे लइका हो, अभी दही के जगह म कपसा लीले हो, एंडोसल्फान ला झन लील डारहू। नहीं बबा, नइ लीलन गा। ले ना जी। हाँ, सुन ले बने, ओकर बाद चिल्लाहूं मैं ह। मैं कहूं गली गली म शोर हे, त तुमन कहू चमत्कारी तालाब के जोर हे। ठीक हे, ठीक हे। चला त, एक, दो, तीन, गली गली म शोर हे, चमत्कारी तालाब के जोर हे। गली गली म शोर हे, चमत्कारी तालाब के जोर हे। लास्ट बार भाइयो, लास्ट बार, गली गली म शोर हे, पेंड्री के चमत्कारी तालाब के जोर हे। जोर हे। बबा, ई जगह थोकन रुक जान का, सुरता लेथन, थकासी लग गे जी। सुरता लेवा रे, सुरता लेवा, लेकिन मैं तो कहत रहेंव मोला झन लेगो रे, तुमन बर बोझा बाढ़ जाहूं, एकर ले अच्छा ना तुही मन जावा नहा के आ जाहू। नी लगे बबा, नी लगे गा। अरे हमन चार झिन जात हन, त संग म तोला लेगत हन। अरे तोर ऊपर एहसान थोड़ी करत हन रे भाई। आ बबा दे, आखिर हमू मन जात हन, त संग म तोला लेगी जाबो त का हो जाही? नहीं बेटा, वो बात नो हरे, मोर कहे के मतलब ये हे, तुमन थक जाहू, आई, त मोला झीके नी सकहू। अरे बबा, ओती के टेंशन मत ले ना यार तैं, हमन झीके नी सकबो त साले ला ट्रैक्टर म रस्सी बांध के झिकवाबो। आय, कइसे उतार रे भैया, मोला उतार तैं, मोला हड्डी पसली नी तोड़वाना हे अभी ले। नहीं बबा, करत यार, अइसे कइसे छोड़ देबो तोला, हैं? तैं टेंशन मत ले, तालाब में लेके ना खटिया सुद्धा चबरंग ले पटकबो तोला। हाँ बबा, चबरंग ले पटकबो तेकर दई, ई तीन घा नहीं, एके घा म तोर जम्मो बीमारी भाग जाही। भाग जावय रे लइका हो, मोर बीमारी जल्दी भाग जावय। तैं टेंशन मत ले बबा, एक तो तोर बीमारी के ऐसी के तैसी कर देबो, नहीं तो फिर तोर।